फरमा दो या मसरूर मियाँ। जोरे बोलो, अरे मोहब्बत से जोर से बोलिए, और भी जोर से होगा। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। अपने करम की बारिश भी मसरूर मियाँ। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर। बोलो सुभान अल्लाह, तड़प के बोलो सुभान अल्लाह, और जोर से एक बार बोलिए हुजूर दुल्हा मियां मसरूर मियां के नाम पर सुभान अल्लाह। एक बार माँ बाप के नाम पर बोलिए सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। अपने करम की बारिश मसरूर मियाँ। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। और हजरत आप एक बार मोहब्बत से बोल दीजिए सुभान अल्लाह। अरे दुल्हा मियां से मोहब्बत है तो जोर से बोलो सुभान अल्लाह। এই যে গতকালকে মাওলানা মুয়াজ্জিন হোসেন সাহেব বলছিলেন না, বাঙ্গাল ও বিহারে আজ যদি কোনো কাজ করে গেছেন আমার মসরুর মিয়া রহমাতুল্লাহ আলাইহি 52 53টা এই হাফেজ ও কারি আলেম ফাজিলের কারখানা খুলে দিয়ে গেছে। জোরে কোন সুবহানাল্লাহ। যতটি মাদ্রাসা কারখানা উনি খুলে গেছেন, আমি দাওয়ার সঙ্গে বলতে পারি, দাওয়ার সঙ্গে আমি বলতে পারি ওনার মতো মাদ্রাসা কোন সিলসিলার মধ্যে নাই। যতটি কালিমি সিলসিলাতে বাঙ্গাল ও বিহারের মধ্যে এক থেকে নয়, দুটা নয় বাবা, এক থেকে 53টা মাদ্রাসা খোলা আছে। হ্যাঁ, এই কালিমি সিলসিলার মধ্যে বাবা। জোরে বলো সুবহানাল্লাহ। একবার मोहब्बत से बोलो भैया। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। ये शेर लीजिए और एक बार माँ के नाम पर आहिस्ता बोल दीजिए सुभान अल्लाह। आस्ते बोलो तो जोरे कोई चेहरा सुभान अल्लाह। कितना मोहब्बत है। दर पे तुम्हारे आस लगाए दामन को फैलाए हैं। दर पे तुम्हारे आस लगाए दामन को फैलाए हैं। भर दो झोली जो से आता मसरूर मियाँ। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ। हम दुखियों पर चश्मे करम फरमा दो या मसरूर मियाँ।
বসুন আর বক্তব্য শুনুন। আর বাবা কথা হচ্ছে কি ইনশাআল্লাহুল আজিজ আমি মানকাবাত এবং গজল আমি জশ্নে দাস্তার বান্দি হিফজ উপলক্ষে আমি পড়বো ইনশাআল্লাহ। যখন দাস্তার বান্দি হবে একবার আমি উঠবো, একবার সবাই মিলে জোরে বলুন নারায়ে তাকবীর। আরে মেহমানের সম্মানে এরকম তাকবীর লাগে? নাজির তো রাসূলুল্লাহর লোক কিন্তু থেকে গেছে বুঝতে পারছি। আরে বাবা আজকে খেয়ে আসেননি, কালকে তো না খেয়ে এসেছিলেন, আজকে তো খেয়ে আসা উচিত, কারণ যে আজকে তো ভোর হয়ে যাবে, বিহান হয়ে যাবে আজকে, ওই হিসাবে খেয়ে আসা উচিত আছে। জোরে কর নারায়ে তাকবীর, নারায়ে তাকবীর, নারায়ে রিসালাত, নারায়ে রিসালাত, নারায়ে হায়দারি। মাদ্রাসা মদিনাতুল উলুম হিফজুল কোরআন জশ্নে দাস্তারে হিফজ, জশ্নে দাস্তারে হিফজ উলামায়ে আহলে সুন্নাত। নারায়ে তাকবীর, নারায়ে রিসালাত, ফैजान कलीमी, फैजान दुल्हा मियां, फैजान मसरूर मियां। नाराये तकबीर, नाराये रिसालत।